चई भला पो मां इंतजार कया केड़े जन्म में कॾहिं कॾहिं मिलंदे तूं मूंसां। चईं हिन जन्म में मुंहिंजो नालो राधा सां रहंदो, पर तोसां भी मुंहिंजो नालो थींदो, तुंहिंजे नाले सां भी मुंहिंजो नालो जुड़ंदो। कलयुग में 5000 साल जन्म वठण में मीराबाई खे लगा अथव। चओ जय श्री कृष्ण। सोचो केड़ी वडी गाल है। मीराबाई उहा ललिता सखी गोपी आहे वृंदावन जी, जेका 5000 साल खां पोइ जन्म वठी करे आई आहे राजस्थान में। ऐं भगवान कृष्ण जा बचपन खां ई कुदरती उनखे माउ कृष्ण ॾिनो। चए पई शादी थी थिए, छा थो थिए? चई शादी थिए पुट, घोट हिनखे कुंवार खे वठी वेंदो पंहिंजे घर। तॾहिं पुछे थी अम्मा मुंहिंजी शादी कॾहिं थींदी? चओ जय श्री। हाणे हिन चयो ॿाराणी अवस्था में, हिनखे सम्झ कान हुई शादी छा थींदी आहे। रोज रोज चए आख़िर माउ खे ॾेई भगवान कृष्ण जी मूर्ति ॾिनई। चई खण पंहिंजो मुर्शद, इहो ई पंहिंजो मुर्शद। जॾहिं जो हुन ईअं चयो त हुन वचन पालन कयो। चई इहो ई मुंहिंजो घोट आहे, मेरे तो गिरधर गोपाल दूसरा न कोई। पोइ माइटी थी, शादी थी, पर हीअ चई तव्हां कंहिंखे था शादी करायो? तव्हां मां शादी कयल आहियां भाई, भॻवान सां शादी कयल आहे। हाणे तव्हां पंहिंजी दिलि ख़ुशि कयो था पिया, अजायो जंहिंसां मूंखे शादी करायो था वीचारो दुखी थींदो, कर्म कुटींदो पंहिंजा। चओ जय श्री कृष्ण। छो त मुंहिंजो प्यार हुनखे मिलणो ई कान्हे को। तव्हां केतिरा बि ज़ोर लॻायो, केतिरा बि जतन कयो। मां गिरधर जी थी वई आहियां, माना थी वई आहियां, मुंहिंजी हुन सां शादी थियल आहे। मूंखे हुन केॾा 1000 साल अॻु में, 5000 साल अॻु में वचन ॾिनो आहे, उहो ई मुंहिंजो पति आहे। इन करे हुनखे एतिरियूं सावरनि में तकलीफ़ूं आयूं। ऐं भॻवान जी भक्ति करण में जेको न सची भक्ति कंदो आहे, उनखे दुनिया जा माण्हू ॾाढो सताईंदा आहिनि। चओ सतनाम। जेतोणीकि उन्हनि सताइण वारनि खे भॻवान छॾींदो कोन्हे को, चङी तरह हुननि जा हॾ गुॾ कुटींदो अथव। चओ जय श्री कृष्ण। इहा बि ॻाल्हि यादि रखिजो। सचे भगत खे, सचे संत खे जेकॾहिं कोई सताईंदो त पोइ उहो भॻवान जी मार पक खाईंदो। छो त हू भॻवान जी सची भक्ति करे थो, कंहिंखां कुझु घुरे नथो पियो, कंहिंजो कुझु खाए नथो, कंहिंखे कुझु चवे नथो, पंहिंजी मौज में आहे, पंहिंजी मस्तीअ में आहे। जेकॾहिं कंहिंखां बि असां मौज मस्ती उनजी मन जी ख़ुशी खसींदासीं त सोचो छा असां ख़ुशि रही सघंदासीं? चओ जय श्री कृष्ण। कंहिंखे खाधो खाइण में मज़ो अचे थो, कंहिंखे रोज होटल ते वञण में मज़ो अचे थो, भली वठे, हुनजी मर्ज़ी आहे। कंहिंखे डांस करण में मज़ो थो अचे, कंहिंखे ॻाइण में मज़ो थो अचे, कंहिंखे वरी सॼो ॾींहुं उदास रहण में मज़ो थो अचे पियो। चओ जय श्री कृष्ण। सॼो ॾींहुं उदास वेठा हूंदा अथव भाई। हाणे अञा अहिड़ा को हुनजा नुक़सान थिया अथसि असुली। चओ सतनाम। मुंहुं ई लही वियो अथसि, ॼण वॾो को कर्ज़ चढ़ी वियो अथसि सिर ते। चओ जय श्री कृष्ण। केतिरी बि कोशिशि कयो उन्हनि खे खिलाइण जी, असुल न खिलंदा। कसम थियणो हूंदो अथनि भाई, खिलणो ई न आहे, उदास रहणो आहे। पाण उन्हनि जो स्वभाव आहे, उन्हनि जी प्रकृति थी थी वञे पई, उन्हनि जी उहा दुनिया ठही थी वञे, उहे पछाड़ीअ ताईं। तव्हां सचपच केतिरी बि कोशिशि कयो न, कंहिंखे न सुधारे सघंदो। चओ जय श्री कृष्ण। अहिड़ा पका हूंदा अथव माण्हू, पर पाण खे जेकॾहिं कोई चाहे त सुधारे सघंदो आहे। ॿिए खे न सुधारे सघंदो, पाण खे चाहे त सुधारे सघंदो आहे। ऐं असांखे सुधारण जे लाइ संत वेठा आहिनि, सतगुरु वेठा आहिनि। इन करे छा चवंदासीं? ओ वञा पंहिंजे सतगुरनि तां, वञा पंहिंजे सतगुरनि सवार सबके। वञा पंहिंजे सतगुरनि तां, वञा पंहिंजे सवार सबके, सबके सवार। घर मुझे गुरु पधारा, घर मुझे गुरु पधारा। ओ लखवार सदके
सदके लखवार गजा पहन दे सतगुरन का सवार सदके सदके गया वडाई कहनी गया मुखसा सतगुरन दी मुखसा कल युग में आयन कायम कल युग में करतार सदके सदके करतार सदके सतगुरन का सवार सदके सदके बन पहन सतगुरन का थोड़े धियणल साई के पाप ऊक माया थोड़े धियणल साई के पाप ऊक माया कदे माप सब मनायो कदे माप सब मनायो मन ठार सदके सदके मन ठार सतगुरन का मन कहने सवार सदके सदके सवार सदके निर्धन जो धन तु साई निर्बल जो बल तु साई निर्धन जो निर्धन जो धन तु साई निर्बल जो बल तु साई आहे नहीं जो में आहे ओ आधार सदके सदके आधार सदके सदके बन पहन दे सतगुरन का बन पहन दे सतगुरन का सवार सदके सदके घर मजे गुरु पधारा घर मजे गुरु पधारा रखवार सदके सदके रखवार सदके तो खा सवाय सतगुर डोगे दुआए मुझको तो का सवाय लहरुन में लुड़ी ने तुसे लहरुन में लुड़ी करतार सदके सदके करतार सदके मन पहन दे सतगुरन का सवार सदके सदके
अंदर में आयुष्मान ही के द्वारे प्राण रखी फूल चंद के दे तुम्हें जो फूल चंद के दे इन संगत के दे तुम्हें जो इन संगत के दीदार सदके सदके दीदार सदके मन पहले सतगुरता मन पहले सवार सदके सदके सवार सदके सदके घर में गए गुरु पधारा घर में गए गुरु पधारा लखवार सदके सदके लखवार सदके सदके सतगुरता जीवन की डोर सौंप हाथ दीना नाथ के महलों में राखे चाहे झोपड़ी में असा पंहिंजी डोर जेकॾहिं साईं खे ॾींदासीं ये खाली वात सां न चऊं दीना बंधु दीना नाथ मेरी डोरी तेरे हाथ पोइ मन में चऊं दीना बंधु दीना नाथ तेरी डोरी मेरे हाथ इहा वरी ठगी थी वई पोइ चओ जय श्री भॻवान था न पाण सां ठगी आहे ॿाहिरां चऊं तेरी डोरी मेरे हाथ मन में चऊं तेरी डोरी मेरे हाथ ॿाहिरां चऊं मेरी डोरी तेरे हाथ त ईअं न भॻवान बि चवंदो भाई तूं आख़िर चवण छा थो चाहे तूं ई मुंझो पियो आहे पंहिंजी डोरी असां हुनजे हथ में ॾेई छॾींदासीं आहे हक़ीक़त में हुनजे ई हथ में सिर्फ़ु असां पाण विच में अची करे पंहिंजो कमु ख़राब करे छॾियो आहे चओ जय श्री महापुरुष चवंदा आहिनि न भई आहीं तूं ख़ुदि खुदा पर ॿियाईअ तोखे ॿियो कयो ॿियाई हे ॿियो आहे हे ॿियो आहे हे हुन ज़ात जो आहे हे हुन धर्म जो आहे हे हुन पंथ जो आहे कवि बैलाज राम साहिब हिकिड़ो ॾाढो सुठो भॼन लिखियो आहे तव्हांखे कोशिश करे शाम जो ॿुधाइजो साध वसन संत वसन देख वसन भाणा वसन पंथ वसन भाई पंथ बि वसन भली चओ सतनाम संत कॾहिं पंथनि जी निंदा कोन कंदा अथव संत पंथनि खे बि वसाईंदा आहिनि माना संतनि जी छो त उनखे ख़बर आहे कलयुग जो समय आहे ऐं गुरु नानक जे समय में भी पंथ हुया पर गुरु नानक कंहिंखे भी घटि वधि कोन ॻाल्हायो गुरु नानक कॾहिं कंहिंजो अपमान न कयो सभिनी जो सम्मान कयो आहे हुन चओ सतनाम गुरु नानक जी संगत में शरण में जेके भी आया साहिबनि सभिनी खे मान ॾिनो आहे सभिनी जो मान वधायो उन्हनि कॾहिं कंहिंखे मंदो न चयो आहे मंदा जाणे आपको अवर भला संसार हू पाण खे मंदो चवंदा आहिनि भई असां मंदा आहियूं संसार ख़राब न आहे संसार सुठो आहे संसार खे ॾिसण जी जेका नज़र आहे न बसि उहा सुठी रखिजे चओ जय श्री इहो डिपेंड थो करे असांजी नज़र ते ऐं गुरू जी बाणी असांखे इहो ई सेखारे थी पई त तव्हां पंहिंजी नज़र सुठी रखो सभ खे प्यार जी नज़र सां ॾिसो सद्भावना जी नज़र सां ॾिसो जे सभिनी में तव्हां मूंखे ॾिठुव त पोइ भली सॼो ॾींहुं तव्हां नाम जपियो चाहे न जपियो मां तव्हां सां गॾु आहियां चओ सतनाम पर जेकॾहिं तव्हां नाम जपींदो ऐं वरी भेदभाव कंदो हिन में ॿियो आहे हुन में ॿियो आहे ॿियो आहे ई कोन ॿियो थींदो ई कोन हिकु ई आहे इहा ॿियाई जेका आहे उन भॻवान खे असांजे विच में दूरी बनाई आहे गैप रखी आहे जेसी ताईं इहा चई हम और तुम दफ्तरी गुम ॿई हिकु थियासीं जब हम एक को एक कर जाना तब लोग काहे दुख माना कबीरदास जी वाणी जॾहिं असां हिकु करे ॼातो आहे त पोइ माण्हुनि खे छो थी तकलीफ़ थिए असांखे कोई फ़र्क़ु ई कोन्हे अॼु एकादशी जो ॾींहुं आहे तो ग्यास माता जी महिमा कंदासीं सभई पंहिंजी रचना खे पवित्र कयूं अचो ओ ॾींहुं ग्यारस जो आयो आयो ॾींहुं